अस्सलाम वालेकुम। किसी को तकलीफ देना ये मेरी आदत नहीं, बिना बुलाए मेहमान बन के जाना ये मेरी आदत नहीं। मैं अपने गम में रहता हूँ नवाबों की तरह, पराई खुशियों के पास जाना ये मेरी आदत नहीं। सबको हंसता ही देखना चाहता हूँ मैं, किसी को धोखे से रुलाना ये मेरी आदत नहीं। बांटना चाहता हूँ सिर्फ प्यार और मोहब्बत, यूं नफरत फैलाना मेरी आदत नहीं। जिंदगी मिट जाए किसी के गम की खातिर, कोई बददवा दे मरने की यूं जीना मेरी आदत नहीं। सबसे दोस्ती की हैसियत से बोल देता हूँ नफीस भाई, सबसे दोस्ती की हैसियत से बोल लेता हूँ नफीस भाई, किसी का दिल दुखाना ये मेरी आदत नहीं। दोस्ती होती है दिलों के चाहने पर, यूं हर किसी से दोस्ती कर लेना ये मेरी आदत नहीं। अस्सलाम वालेकुम। 5 बातें जिंदगी में हमेशा याद रखना। अस्सलाम वालेकुम। नंबर 1, हम सफर चाहे गरीब हो लेकिन अच्छा होना चाहिए, जो आपकी इज्जत करे और आपसे मोहब्बत करे। नंबर 2, जो था वो अच्छा था, जो है वो बेहतर है, और जो होगा वो बेहतर ही होगा। नंबर 3, अपना फायदा सोचे बगैर सबके लिए अच्छा कीजिए। नंबर 4, कदर और वक्त कमाल की चीज है। आप जिसकी कदर करते हैं वो आपको वक्त नहीं देता, और आप जिसको वक्त देते हैं वो आपकी कदर नहीं करता। नंबर 5, आजकल अच्छी बातें किसी की समझ में नहीं आती, क्योंकि लिखने वाला और पढ़ने वाला ये समझते हैं ये उनके लिए नहीं। सलाम अलैकुम। अस्सलाम वालेकुम। लगातार चेहरे पे क्रीम लगाने से अगर चमक ना बढ़ रही हो तो उन्हीं पैसों से किसी भूखे को खाना और किसी नंगे को कपड़े पहना दो, और आकर आईने के सामने खड़े हो जाओ। मेरा यकीन मानो, इस दुनिया में तुमसे ज्यादा खूबसूरत शख्स कोई भी नहीं। ये किसने बाग से उस शख्स को बुला लिया है, ये किसने बाग से उस शख्स को बुला लिया है। परिंदे उड़ गए, पेड़ों ने मुंह बना लिया है। उसे पता था मैं छूने में वक्त लेता हूँ, उसे पता था मैं छूने में वक्त लेता हूँ, सो उसने वस्ल का दौरानिया बढ़ा लिया है। दरख्त छांव से हटकर और भी बहुत कुछ है, दरख्त छांव से हटकर और भी बहुत कुछ है। ये कैसी चीज थी और हमने क्या काम लिया है। सलाम अलैकुम। लोग जायलस होते हैं। अस्सलामुअलैकुम। जो लोग आपसे जलते हैं ये उनकी बुराई नहीं, ये आपकी काबिलियत है जो उनको जलने पर मजबूर कर देती है। खानदानी मुनाफिक हैं आप इसलिए, खानदानी मुनाफिक हैं आप इसलिए दोस्तों की जड़ें खोखली कीजिए। आप इसके सिवा कर भी सकते हैं क्या, आप इसके सिवा कर भी सकते हैं क्या, यानी जो कर रहे हैं यही कीजिए। अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम। जिंदगी में कभी कभी बुरा वक्त आना भी जरूरी होता है, क्योंकि आपको पता चलता है कौन आपका साथ देगा और कौन आपका साथ छोड़ देगा। इस बात का यकीन रखें, जिन्होंने आपको बेसुकून किया वो सुकून में रहने की जितनी भी अदाकारी कर लें, लेकिन वो कभी भी सुकून में नहीं रह सकते। वो कामयाबी, वो हार है जो किसी को नीचा दिखाकर हासिल की जाए। अस्सलाम वालेकुम। यूं बेसबब ना फिरा करो, कोई शाम घर भी रहा करो। यूं बेसबब ना फिरा करो, कोई शाम घर भी रहा करो। वो गजल की सच्ची किताब है, उसे चुपके चुपके पढ़ा करो। ये जिंदगी का नया मोड़ है, कोई आएगा कोई जाएगा। जो कहा नहीं वो सुना करो, जो सुना नहीं वो कहा करो। जरा हुस्न पर्दा नशी होकर आशिकाना लिबास में, जो मैं कभी कहीं बन सवर कर चलूं, मेरे साथ तुम भी चला करो। अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम। आज कुछ लड़कों के लिए बड़े सुलझे से लगते हैं ये लड़के, कितने अजीब है ना। हजारों ख्वाहिशों को मारकर भी जिंदा से लगते हैं। रूठे तो ये खुद से होते हैं और उल्टा अपनों को मनाने लगते हैं। शर्जील भाई, दिल इनका भी मोम का है, बस ये जरा पत्थर दिल बन के रहते हैं। और दिखावे की तो खूब दाद देनी पड़ेगी, इनको कभी हाल पूछ लो तो हाँ मैं ठीक हूँ, मजे में हूँ कहकर बात टाल देते हैं। यकीन मानो इनका जिस्म लोहे सा होता है, बदन चाहे बहार से तप रहा हो, फिक्र इन्हें फिर भी अपनी नहीं होती। निकल पड़ते हैं कमाने अपने हिस्से का आराम, जो इन्हें कभी वापस मिलता ही नहीं। और एक आखिरी बात, एक जिस्म में कई किरदार निभाते हैं, कभी भाई कभी बाप कभी हम सफर कहलाते हैं। कितनी अजीब बात है, जिम्मेदारियों की बेड़ियों में गैर जिम्मेदार इंसान का जोला पहले नजर आते हैं। अस्सलाम वालेकुम। ये हैप्पी भाई आए हैं, ये पूछ रहे थे सच्ची मोहब्बत कब होती है। मैंने कहा सच्ची मोहब्बत तो कच्ची उम्र में होती है, बाद में तो सब ही समझदार हो जाते हैं। नफीस भाई, आप 4 दिन मंजिल से गायब होकर देखें, लोग आपका नाम तक भूल जाएंगे। इंसान सारी जिंदगी इसी फ्रेम में गुजार देता है,
کہ وہ دوسروں کے لیے اہم ہے. حقیقت یہ ہے ہمارے ہونے نہ ہونے سے کسی کو کوئی فرق نہیں پڑتا. یہ زمانہ جب بھی مشکل میں ڈال دیتا ہے نفیس بھائی میرا خدا ہزار راستے نکال دیتا ہے. السلام علیکم. انسان غیروں سے ملی عزت اور اپنوں سے ملی ذلت کبھی نہیں بھولتا نفیس بھائی. رشتے احساس سے بنتے ہیں. رنگ نسل اور چال دیکھ کر تو جانور خریدے جاتے ہیں. کوئی مانے یا نہ مانے انسان کو ذہنی مریض بنانے میں سب سے بڑا ہاتھ اس کے اپنوں کا ہوتا ہے. ہمارے اپنے اکثر ہمارے اپنے نہیں ہوتے. السلام علیکم. بٹ صاحب انسان کیسے سیکھتا ہے؟ السلام علیکم. یا انسان ہنس کے سیکھتا ہے یا رو کے سیکھتا ہے، پر جب بھی سیکھتا ہے یا تو کسی کا ہو کے سیکھتا ہے یا کسی کو کھو کے سیکھتا ہے. دل کو 1000 بار چیخنے اور چلانے دیجئے. اس دل کو 1000 بار چیخنے اور چلانے دیجئے نفیس بھائی، اور جو آپ کا نہیں ہے اسے جانے دیجئے. نفیس بھائی آج پھر پاؤں میں موچ آ گئی. پاؤں میں موچ اور چھوٹی سوچ ہمیں کبھی آگے نہیں بڑھنے دیتی. ٹوٹی قلم اور دوسروں سے جلن ہمیں کبھی اپنی قسمت نہیں بدلنے دیتی. کام میں آلس اور پیسوں کا لالچ ہمیں کبھی بڑا آدمی نہیں بننے دیتا. ہماری ذات اونچی اور دوسروں کی نیچی یہ سوچ کبھی انسان نہیں بننے دیتی. نس نس سے واقف ہے رگ رگ کو جانتا ہے. نس نس سے واقف ہے رگ رگ کو جانتا ہے. مجھ سے زیادہ میرا خدا مجھے جانتا ہے. السلام علیکم. بچوں کو بڑا ہونے کی جلدی ہے اور بڑوں کو بچپن میں دوبارہ لوٹ جانے کی آرزو. نوکری کرنے والے کام سے پریشان ہیں اور بیکار لوگوں کے لبوں پر کام ملنے کی دعائیں ہیں. غریبوں کو امیر بننے کی حسرت ہے اور امیروں کو ایک لمحہ سکون کی تمنا. مشہور لوگ چھپنے کے لیے ٹھکانے کی تلاش میں ہیں اور عام لوگ مشہور ہونے کے خیالوں میں ہیں. کسی کو معلوم نہیں سکون اور خوشی کا راز کیا ہے. یاد رکھیں جو نعمتیں خدا نے تمہیں دی ہیں اس کی قدر جانیں، اسی سے خوش اور مطمئن رہیں، ورنہ یہ خوشیوں کی گاڑی کبھی نہیں رکتی میرے بھائیوں. السلام علیکم. السلام علیکم. خط کے چھوٹے سے لفافے میں نہیں آئیں گے. خط کے چھوٹے سے لفافے میں نہیں آئیں گے. غم زیادہ ہے کسی لکھنے میں نہیں آئیں گے. ہم نہ مجنوں ہیں نہ رانجھے کے کچھ لگتے ہیں. ہم کسی تماشے میں نہیں آئیں گے. اس کی کچھ خبر ہو تو بتاؤ یارو. ہم کسی دلاسے میں نہیں آئیں گے. مختصر وقت میں یہ بات نہیں ہو سکتی. درد زیادہ ہیں کسی خلاصے میں نہیں آئیں گے. جس طرح آج اس نے بیمار سے رخصت لی ہے نفیس بھائی، سچ لگتا ہے وہ جنازے پر نہیں آئیں گے. السلام علیکم. السلام علیکم. وہ جذبوں کی تجارت تھی یہ دل کچھ اور سمجھا تھا. اسے ہنسنے کی عادت تھی یہ دل کچھ اور سمجھا تھا. مجھے اس نے کہا آؤ نئی دنیا بساتے ہیں. اسے سوجی شرارت تھی یہ دل کچھ اور سمجھا تھا. ہمیشہ اس کی آنکھوں میں دھنک سے رنگ ہوتے تھے یہ اس کی ہمیشہ کی عادت تھی یہ دل کچھ اور سمجھا تھا. وہ میرے پاس بیٹھا دیر تک غزلیں سنتا تھا. اسے خود سے محبت تھی یہ دل کچھ اور سمجھا تھا. میرے کاندھے پر سر رکھ کر کہیں وہ کھو گیا تھا نفیس بھائی. جی میرے کاندھے پر سر رکھ کر کہیں وہ کھو گیا تھا. یہ اس کی وقتی نوازش تھی یہ دل کچھ اور سمجھا تھا. کیا بات ہے.